मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। हाँ घूम जावन रोजे हो सौदा सजा के नया नया लइका के रखे बजा के घूम जावन रोजे हो सौदा सजा के नया नया लइका के रखे बजा के नया साल आवते हो यार के बुलावते हो हमारा के न्यूज पता बला गल समिया लेके भागल एगो लइका लेके भागल ओ छोड़ी लेके भागल रे समिया लेके भागल। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। हाय दिशा में एक बार प्यार भइल शुरू 21 में हो गइल लव के गुरु। हाय दिशा में एक बार प्यार भइल शुरू 21 में हो गइल लव के गुरु। घरवा खबर भेजैलस माई ओकर बतैलस घरवा खबर भेजैलस माई ओकर बतैलस अधे अधे रतिया ले सोहेले जागल रे समिया लेके भागल एगो लइका लेके भागल हो छोड़ी लेके भागल एगो लइका लेके भागल। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। राहुल राजधानी से चक्कर चले इहे बतियाता सब काम में खोले। राहुल राजधानी से चक्कर चले इहे बतियाता सब काम में खोले। गावे भइल बहाला हंसे टोला मोहल्ला गावे भइल बहाला हंसे टोला मोहल्ला ओमित सीखता हो जाई रे पागल रे समिया लेके भागल एगो लइका लेके भागल हो छोड़ी लेके भागल एगो लइका लेके भागल। स्टूडियो रोशनपुर सपहा।